अस्सलाम वालेकुम। गुलशेर अगर तव्हां सां गॾु आहे। अॼु असांजो मौज़ू आहे सिंध यूनिवर्सिटी जामशोरो मां जेके मुख़्तलिफ़ PhDs थियूं आहिनि सिंधी अदब में, उन जे हवाले सां असां थोरो बहस मुबाहिसो कंदासीं। हिते असां वटि हिकिड़ी लिस्ट आहे जेका सिंधी ॿोली जे बाख़्तियार इदारे कंपाइल कई आहे। उन मां अॼु 15 PhD जेके आहिनि उन्हनि ते ॻाल्हाईंदासीं। पहिरीं जेका PhD आहे विरहाङे खां पोइ सिंधी अदब सिंध में जंहिं माण्हू पहिरियां PhD कई उहो आहे डॉक्टर ग़ुलाम अली अलाना। संदन मौज़ू हो लाड़ जी अदबी ऐं सक़ाफ़ती तारीख़। 1971 में इहा हुन PhD कई हुई। ॿियो नंबर ते आहे डॉक्टर अब्दुल जब्बार जूणे जो सिंधी शाइरी ते फ़ारसी शाइरी जो असरु। इहा बि 1971 में थी हुई। डॉक्टर अब्दुल करीम संदेलो लोक अदब जो तनक़ीदी जाइज़ो। इन जो साल जेको आहे PhD 1974 आहे। उन खां पोइ डॉक्टर मोहम्मद सालिह शाह रशीदुद्दीन शाह जो कलाम। हीअ का एॾी अहम सुवालु कोन्हे कमीशन जे हवाले सां, वरी माण्हू खे ज़हन में हुजे। डॉक्टर अब्दुल मजीद मेमण बयानुल आरफ़ीन जी तदवीन। हीअ अहम सुवालु आहे। हीअ बि 1974 में डॉक्टर साहब PhD कई हुई। उन खां पोइ 6 नंबर ते असां वटि आहे डॉक्टर अलहदाद बोयो सिंधी ॿोली जो समाजी कार्य। हीअ मशहूरु PhD आहे। इहा सिंधी यूनिवर्सिटी मां 1977 में डॉक्टर साहब मुकमल कई। उन खां पोइ आहे डॉक्टर अब्दुल रहमान कुरैशी सरवरी ख़ानदान जूं इल्मी अदबी ऐं दीनी ख़िदमतूं। डॉक्टर अब्दुल जब्बार जूणे जो जी निगरानी में डॉक्टर अब्दुल रहमान पंहिंजी PhD 1977 में मुकमल कई। डॉक्टर अता मोहम्मद हामी खैरपुर मीरस जे टालपुरनि जो सिंध जी सियासी इल्मी ऐं अदबी तारीख़ में हिसो। डॉक्टर अता मोहम्मद हामी जी ज़ात जेको आहे सोहो हुई ऐं हिन जो तालुक़ु खैरपुर मीरस सां हो। डॉक्टर ग़ुलाम हुसैन पठान 9 नंबर ते असां वटि मौजूदु आहे। सिंधी नाविल जी इर्तिक़ाई तारीख़। हीअ मशहूरु PhD आहे, मशहूरु किताबु आहे, कोरस में बि रखियलु आहे। 1977 में हीअ PhD मुकमल थी। उन खां पोइ डॉक्टर सैयद महमूद शाह मौलाना ताज मोहम्मद अमरोटी जूं अदबी ख़िदमतूं। अलामा ग़ुलाम मुस्तफ़ा कासमी जी निगरानी में 1978 में हीअ PhD मुकमल थी। आमतौर ते मौलाना ताज मोहम्मद अमरोटी जो जेको आहे क़ुरान पाक जो तर्जुमो मशहूरु आहे सिंध में, ऐं अदब जे हवाले सां इन जा तमामु घटि सवाल ईंदा आहिनि। उन खां पोइ आहे डॉक्टर अब्दुल ख़ालिक़ सुमरो 11 नंबर ते अली नवाज़ अलवी ऐं संदसि शाइरी। हीअ बि को एॾो मशहूरु सुवालु कोन्हे को। डॉक्टर अज़ीज़ुल्लाह मेमण खैरपुर जी अदबी तारीख़। हीअ अहम सुवालु आहे। 1978 में PhD मुकमल थी। डॉक्टर मोहम्मद जुमन टालपुर सिंध जा इस्लामी दर्सगाह। 1978 में PhD मुकमल थी। डॉक्टर मिर्ज़ा हबीबुल्लाह मिर्ज़ा कलीज बेग बहैसियत नसर नवीस। डॉक्टर अब्दुल करीम संदेलो जी निगरानी में ही PhD 1978 में मुकमल थी। उन खां पोइ 15 नंबर ते असां वटि आहे डॉक्टर अब्दुल मोहम्मद पठान कराची ज़िले जो सिंधी इल्मु ऐं अदब में हिसो। हीअ अहम सुवालु आहे। 1979 में हीअ PhD मुकमल थी। अञा बि हिकिड़ी डिघी लिस्ट आहे PhD जी, और वरी इंशाल्लाह वीडियो जे ॿिए हिसे में हुन ते बहस मुबाहिसो कबो।